नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग। और सब बताएं कैसे बानी रउआ सब है। उम्मीद करता नहीं रउआ सब ठीक ठाक होखा भैया। और हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी भैया रउआ सबके बीच में लेके ठेठ देहाती फगुआ गीत। बहुत बढ़िया गीत के रचना के लिए बानी। और दिल से बताओ तनी भैया कि अगर झलकुट्टन म्यूजिक बनवा के बढ़िया से गायकी कर देता नहीं कोरस करवा के तो गाना एकदम होली में 100% बच जाए भैया। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कल जा कि कैसे गीत के गाँव के बा का एक और धुन बा का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भैया एगो बात बतावल चाह। रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा अच्छा मैटर के तलाश में भटकतानी बढ़िया गीत नहीं खे मिलत चाहे तुकबंदी अच्छा नहीं खे मिलत आपके मन पसंद के गीत नहीं खे मिलत तो भैया अगर हमारा चैनल पर आ गई बानी तो चैनल के सब्सक्राइब कर ली बेल आइकन प्रेस कर ली ताकि हर रोज रुआ के नया नया मैटर सुने के देखे के और गावे के मिलत रही भैया। हम हर तरह के गीत राइट करेला सैड सॉन्ग लव सॉन्ग लोकगीत ऑर्केस्ट्रा सॉन्ग रोमांटिक सॉन्ग धोबी गीत पूर्वी गीत चाहे सीजनली तमाम कोनो प्रकार के गीत रुआ लिखवाओ हुआ चाहे हिंदी में चाहे भोजपुरी में चाहे ट्रैक पर चाहे नया सॉन्ग हर तरह के मैटर मिली भैया। बिल्कुल उचित चार्ज लेनी मैटर मन पसंद के देनी मैटर में कोनो प्रकार के शिकायत ना मिली। नंबर हम अपन डिस्क्रिप्शन में दे दिले बानी। आज के मैटर देखिए कैसे गाओ के बाटे। यही फगुआ के महीना में कहती एगो औरतिया अपना पति के बारे में का कहतिया। आज होली में भातार भइल भंगी हो कैसे जो बनमुआ ना रंगी। होली में भातार भइल भंगी हो कैसे जो बनमुआ ना रंगी। जो बनमुआ ना रंगी कैसे जो बनमुआ ना रंगी। अधइले बा गजेड़ियन के संगी हो कैसे जो बनमुआ ना रंगी। होली में भातार भइल भंगी हो कैसे जो बनमुआ ना रंगी। कोरस लगी कि जो बनमुआ ना रंगी कैसे जो बनमुआ ना रंगी। अधइले बा गजेड़ियन के संगी हो कैसे जो बनमुआ ना रंगी। धइले बा गजेड़ियन के संगी हो कैसे जो बनमुआ ना रंगी। तो भैया ये मुखड़ा लेकर वह सबके बीच में उपस्थित रहनी है। अगर ये मुखड़ा पसंद बा फुल गीत लिखवावे के चाहतनी तो बिल्कुल उचित चार्ज पर ये गीत रुआ के व्हाट्सअप के जरिए मिल जाए। हमारे व्हाट्सअप के नंबर बाटे 8874473128। कोनो प्रकार के मैटर लिखवाओ होखे चाहे नया म्यूजिक बनवाओ होखे बेहिचक रुआ कॉल या व्हाट्सअप कर सकता नहीं भैया। और वीडियो पसंद आए तो लाइक करब कमेंट करब आ चैनल पर अगर पहली बार आए लोग भैया रिक्वेस्ट बा चैनल के सब्सक्राइब कर लेब ताकि हर रोज रुआ नया नया मैटर सुने के देखे के और गावे के मिलत रही भैया। मिलत अगला वीडियो में तब तक अनुमति चाहता नहीं। नमस्कार प्रणाम धन्यवाद भैया। जय हिंद जय भारत।